हेलो भैया, प्रणाम, नमस्कार, सलाम। और जो भी बड़ बुजुर्ग देखतानी ओकर पैर छू के प्रणाम बाटे। हम राइटर संदीप रंगरसिया आप सबके बीच कुछ गावे खातिर आइल बानी। जैसे कि नया सिंगर जो मतलब बढ़िया गावता ओकरा गाना नइखे मिलत, ओकरा खातिर कुछ सुनावे खातिर आइल बानी। जैसे कि कॉपी सुनाम, नया सॉन्ग तो नहीं सुना सकता हम, कैसे कि दिक्कत हो रही है हमारे खातिर नया सॉन्ग सुना दे में से। तो एग्जाम्पल हम खेसारी लाल जी गाना बाटे जौन जना के नाम बा लागी जेसीबी से कोड दी जवानी रह जाऊ, ओकर कॉपी हम बनैले बानी। एग्जाम्पल खातिर आप लोग के मतलब कि सुनी कैसा लागता, तो हम लोग गाना सुनावत तनी। फुलैले रहता बेगाल 10 गो कहरता सवाल, फुलैले रहता बेगाल 10 गो कहरता सवाल, हमर सजल संवरल एकरा हल गइल बा। तो सुन मौका देखिए के मिलल जाई, आ कैसे रोज रोज तो हके खियाई, अलगे भातारा के पता मोरा चल गइल बा। कैसे रोजे रोजे तो हके खियाई, अलगे भातारा के पता मोरा चल गइल बा। फुलैले रहता बेगाल 10 गो कहरता सवाल, हमर सजल संवरल ओकरा हल गइल बा। तो कैसे रोज रोज तो हके खियाई, तो सुन मौका देखिए के मिलल जाई, अलगे भातारा के पता मोरा चल गइल बा। कैसे रोज रोज तो हके खियाई, अलगे भातारा के पता मोरा चल गइल बा। तो भैया गाना पसंद आए लगे तो लाइक कमेंट जरूर करी, और हाँ प्लीज़ चैनल के सब्सक्राइब कर ली, कैसे ऐसा अपडेट हम लोग का हमेशा देते रहें। जो भी भैया नया सिंगर बानी हमसे कांटेक्ट करे चाहते नहीं तो अपना डिस्क्रिप्शन में अपन ईमेल आईडी दे तनी, आप पर्सनली हमसे कांटेक्ट कर सकतनी जौन बात बा। हाँ अगर अच्छा गाओ तनी तो हम लोग जरूर हेल्प करें, जरूर जितना हम गाना हो सके तो पूरा देम। ओकर बाद अगर आगे फिर कांटेक्ट करे बस हम बात करें। और चलिए गुड नाइट, नमस्कार, प्रणाम, धन्यवाद।